हो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक अउ नवा वीडियो लेके, जेनमा मैं खेलने वाला हूँ CS rank match, वहू मैं रैंडम प्लेयर के साथ। तो काबर क्या इस अभी मोर स्क्वाड मन कोई अभी ऑनलाइन नहीं है, तो अभी मोर अपन फिलहाल अभी मोर रैंक स्कोर देख सकत हव, मोर रैंक स्कोर हवय गाइस, हम हीरोइक में 22 स्टार हवय। तो 22 स्टार भाई अच्छा खासा मोर रैंक हवय अभी। तो अभी मोर अब रैंक कैरेक्टर स्किल अभी देख सकत हव, मोर कैरेक्टर स्किल अभी CS में यूज़ करत हव मैं ह Orion character set, character skill combination. तो अभी ब्लैक पॉकेट में यूज़ करत हव भाई मैं ह पॉकेट मार्केट। तो अभी ओला छोड़ के मैं ह बाउंटी टोकन रखूँ, काबर के बाउंटी टोकन अभी ना किल करे में ना बंदा ला किल करबे त टोकन मिलथे, त इही रखत हव मैं ह। आप मन ला मिलथन सीधा भाई गेम के अंदर मा, चलथन सीधा गेम के अंदर मा, आप मन ला मिलथन। तो भाई अभी मैं आ चुके हूँ गाइस सीधा गेम के अंदर मा। यहाँ मोर नेक्स्ट मैप लगे हवय, तब यहाँ थोड़ा दे लेथन भाई गन। तो एमा गन अभी आत नहीं है ऑप्शन अभी, अब आइस भाई अब गन के ऑप्शन। तो एमा मैं ले ले हूँ गाइस G18। अब देखथन भाई कैसना कैसना बंदा है सामने मा, तो देखथन कैसना बंदा है भाई। तो बंदा ठीक आय वैसे लगत भाई, तब वो तो ज़्यादा बंदा खास नहीं है, लेकिन देखथन भाई, तब ठीक है बंदा है। तो ये थोड़ा अच्छा, उतना खास बंदा नहीं, तो चल मारबो भाई थोड़ा। अब जीते के पूरा चांस है वैसे लगत है। तब वो थोड़ा अच्छा खास बंदा है भाई, ज़्यादा बंदा मतलब आसानी वाला बंदा मतलब ना उतना ज़्यादा ये नहीं समझना चाहिए, नुबड़ा नहीं समझना चाहिए, काबर कि नुबड़ा वो मन ही है। त देखथन भाई, सब बंदा ओती चल दे भाई, एती तो कोई बंदा नहीं दिखत है। तो इधर जाथन भाई सीधा बंदा मन डर, जेन बंदा मन हवय तेने डर जाथन मारे ला। तो बंदा मन आगू में आत भाई, तेला बंदा ला मारथन। बंदा ला हेड तो मारे हन 99 के, अब अभी तो बॉडी शॉट मारे हन। तो आन बंदा ला मारे हन, आन बंदा पड़िस भाई, तो बंदा नॉक नहीं होइस, मैं नॉक हो गया हूँ। काबर के मैं नीचे गिर गया हूँ, सोनिया बन गिस त मैं ह, सोनिया बन गया हूँ, तो मैं ही नॉक हो गया हूँ भाई। और मोर टीममेट तो आत में रिवाइव करेला, काबर के मोर टीममेट एक बंदा नॉक कर दे हे। मैं रिवाइव करथे भाई, सीधे जाता मैं थोड़ा कवर में। तो कल भाई मैं कवर में जाते भाई पूरा फिनिश कर देथे मोर टीममेट मन पूरा बंदा मन ला। 13 राउंड ला हम जीत जाथन। और हमर अभी मोर भाई 0 किल हवय, एको किल नहीं है भाई। और दूसरा राउंड हमर स्टार्ट होथे भाई, जेन ह जीप में स्टार्ट होथे। त भाई अभी मोर G18 हवय मोर हाथ में, त मैं मैक 10 लाहूँ। मैं मैक 10 ले लेथव भाई, मेरा मैक 10 ले लेथव। मैक 10 छोड़ के राइफल लाहूँ का? नहीं, मैक 10 लाहूँ भाई, काबर के मैक 10 ना मैं अच्छा खासा चलथे भाई। फिर बाद में फिर बंदा ला मारे बर आसानी होथे। ते मेर आ चुके हूँ भाई, मैं सीधा जिप लाइन ले जाहूँ बंदा ला मारे ला। तो भाई बंदा ला देखथन कहाँ है, बंदा मन नहीं दिखत है, ऊपर हम नहीं आए अभी तक। एती आथे भाई, लेकिन बंदा मोर संगवारी में ऊपर में आथे भाई, बंदा जिप लाइन जा, जिप लाइन ले। भाई बंदा डैमेज दे के ट्राई करत हन, लेकिन बंदा गोड़ नहीं दिखिस, तो गोड़े मारिस हन बंदा ला, सीधा कूदथन भाई महू जहाँ। एक बंदा आगू चल दिस भाई मेरन जिप लाइन ले, तो बंदा सीधा हेड़े मारे हूँ, बंदा सीधा नॉक हो गए है। ए पूरा फिनिश करथन भाई, ओकर बाद मैं मारा हूँ पूरा लूटा हूँ, थोड़ा लूट ला, ओकर बाद बाकी बंदा मारे जाबो, बाकी बंदा ला, कारण मोर टीममेट बंदा ला मारत हे। तो चलथन भाई सीधे मैक 10 उठा के, तो एक बंदा ते मेर हवे, तो बंदा नॉक करे हम यहाँ, तो पहले पूरा फिनिश करथन भाई, बंदा पूरा फिनिश हो चुके है। एक बंदा अउ है, तेन बंदा ला मैं मार के ट्राई करथन, लेकिन मोर टीममेट वाला मार देथे। और अपोनेंट में भाई एक बंदा अउ बचे रहिथे, तेन बंदा कथे पता नहीं है हमला, वो सामने है भाई, सामने में बंदा हेड मारा हूँ। ये बंदा पड़िस भाई हेड, लेकिन वो थोड़ा पिंग हाई होथे, थोड़ा भाई पिंग हाई होथे, थोड़ा लैग करत फोन हमर। कैसे पिंग हाई होथे भाई, बिकट तो लैग करे लगथे मोर फोन ह। तो देखना कितना लैग करत हवे। तो देखथन भाई थोड़ा, भाई मोर संगवारी तो नॉक हो गया भाई ओ मेरन। अब मही बचे भाई, मोर फोन भी लैग करत हवे, मैं कैसे करव ऐसे लगत हे भाई। बंदा हेड पर एक ठन, ओहू में लैग करे मारे भाई, पूरा फिनिश हो गया भाई, पूरा बंदा मर गए। तो ये राउंड ला हम जीत गए भाई, आसानी जीत गए ये राउंड ला भाई। लेकिन फोन ह थोड़ा लैग कर दिस ना, तो खतरनाक वाले भाई, थोड़ा कैसे कैसे परी गिस बंदा ला। तो भाई ये राउंड में थोड़ा मैं ले लेता हूँ ग्लोअल वेस्ट, उसे ले लेता हूँ, चलथन फाइट करे सीधा। तो भाई ये में तो मैं मैक 10 उठा ले हूँ, वो उठाए छे पहले के, सामने बंदा आवत भाई, बंदा ला भाई दो बंदा नॉक कर दे, कैसे कैसे सीधा हेड हेड पर भाई बंदा, भाई मजा आ गइस लेकिन मारे में। लेकिन भाई रिवाइव दिमित्री लगा दे बंदा मन यार, रिवाइव करे बर अपन संगी वाले, रिवाइव भी हो गया एक झना। एक किल मिली भाई मोला अभी तक, एक किल मिल गया भाई कैसनो करके। वो बंदा मारे पड़ी, दो किल नॉक कर रहे हैं, दोनों बंदा मारा हूँ, दो बंदा। एक बंदा सामने जात भाई, दो बंदा हवय, एक बंदा नॉक करे हूँ, एक बंदा और मारे ट्राई करूँ भाई, लेकिन मोर संगवारी मेरे ओरियन बन गए हे भाई, पूरा फिनिश कर दिस मोर संगवारी होला। तो चल भाई कोई बात नहीं, का बाकी दो किल तो मिल चुके हवय। पहली के मोर तीन किल रहिस हे, दो किल अउ मिल गए तो पाँच किल हो गए भाई मोर। और चौथा राउंड स्टार्ट हो गया भाई हमारा इंटेलेक्ट सेंटर में। तो भाई अभी तो ग्लोअल वुअल ले लेथव मैं ह, काबर वही गन चलाहूँ अभी मैं ह, गन मिले तो काबर छोड़ना भाई। और मैं ह तो चलथन भाई सीधा गन बंदा ला मारे ला, काबर अच्छा खास लूट हो गए मोर मेरन। तो चलथन अब सीधा बंदा ला मारे ला। पाँच किल अभी भाई, एमवीपी हवँ अभी मैं, टॉप 1 में हवँ अभी किल में। अच्छा खासा किल कर लेथँव मैं। तो चलथन भाई सीधा ड्रॉप चार्ज करथन अउ बंदा ला मारथन भाई। कति बंदा आगू में तो आही देखिच हे। तो ड्रॉप चार्ज कर लेथन। अउ मोर संगवारी में जाना पूरा ये दिखा दे, ओकर चिन्हा दिखा दे बंदा हे के, बंदा दिखत नहीं कति ले। पाछू लगा भाई बंदा, भाई कति कति बंदा आ जाथे चारों ओर घूम के यार। भाई एक बंदा हेड पर हे, पूरा खोपड़ी फूट गया भाई पूरा। वो दिखाइस खोपड़ी फूटिस ओकर। भाई बंदा से और ये का कहिथे भाई, वो लगा ले, तो सुइया लगा ले बंदा ह, सुर्र ले भगिस हे। भाई नेट कर देथँव थोड़ा, ओकर अपन संगी जाके रिवाइव कर दूँ भाई। नॉक हे बेचारा ह, तो नॉक करके रिवाइव कर देथँव, पर मेडी मार लेथँव। मेडी फुल हे तो मारथँव भाई, काबर के मोर बहुत ज़्यादा मेडी हो गए हे। तो भाई बंदा मोर काफ़ी ज़्यादा डैमेज करत हे यार, बंदा पहले मारे ल पड़ही मोला, अकेला बचे हे भारी भारी ये करत भाई। ये तो मोर संगी में चल दी, संगी नॉक कर दी भाई मोर। भाई बंदा सीधा हेड मारे पाई, उल्टा पलटे भाई सीधा बंदा। ये राउंड हमर हो गए भाई, संग हमर बूयाह हो गए हे। अब हमर कतका प्लस देखथन भाई, कतका के हमर स्टार मिलथे हमला ये मैच में। अब भाई मोर 10 के एमवीपी में प्लस मिले हवय, 10 के प्लस। तो भाई मोर 23 स्टार हो चुके हवय। अब 6 किल हो गए भाई मोर, अच्छा खासा एम किल होइस हे। अब अच्छा खासा फाइट भी होइस भाई, अच्छा बहुत खतरनाक फाइट होइस एमा। तो भाई अभी तक आप वीडियो मोला देखत हो तो गाइस अपन संगी मन संग वीडियो ला शेयर कर दहा और कमेंट करके बताओ कैसे लगिस, कमेंट करके बता ले भाई। अभी तक आप वीडियो मोला देखत हो तो वीडियो ला लाइक कर दहा भाई, और वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दहा और बगल वाले बेल आइकन के बटन ला क्लिक करके ऑल में सेट कर दहा भाई। तो गाइस अपन संगी मन संग वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दहा। तो भाई आप मन ला वीडियो कैसे लगे कमेंट करके बताओ। तो भाई अभी बाउंटी की जगह मैं तो बोनफायर लगाए हैं, तहू मन लगा सकत हो बोनफायर, काबर के ओरियन में काम आथे। तो ओरियन में अच्छा कॉम्बिनेशन होथे भाई बोनफायर ह। तो भाई यही रहिस भाई आज के वीडियो। तो भाई आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बता देहव। तो भाई मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।